अखन अहाँ सब सुनि रहल छी मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। पढ़ल तू गलही गे छौड़ी सुपौल के सहरवा में, सुपौल के सहरवा में, सुपौल के सहरवा है। पढ़ल तू गलही गे छौड़ी सुपौल के सहरवा में, पढ़ के छिहत्तरे नाम हंसैल फैल भेल इंटरवा में, खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। सुमित सतीश रंजन, सुमित सतीश रंजन, गौआ छोड़ के गलही गे छौड़ी पढ़ल सहरवा में, गौआ छोड़ के गलही गे छौड़ी पढ़ल सहरवा में, पढ़ के छिहत्तरे नाम हंसैल फैल भेल इंटरवा में, फैल भेल इंटरवा में। डीजे सुमित सतीश रंजन, सुमित सतीश रंजन, खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। गौवा समाज के लोग कहल छौड़ी पढ़ कॉलेजवा में, गौवा समाज के लोग कहल छौड़ी पढ़ कॉलेजवा में, माई बाप के नाम हंसैल फैल भेल इंटरवा में, पढ़ल तू गलही गे छौड़ी सुपौल के सहरवा में, पढ़ल तू गलही गे छौड़ी सुपौल के सहरवा में, पढ़ के छिहत्तरे नाम हंसैल फैल भेल इंटरवा में, पढ़ के छिहत्तरे नाम हंसैल फैल भेल इंटरवा में, पढ़ के छिहत्तरे नाम हंसैल फैल भेल इंटरवा में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।